नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयची मुख्य खबर. कारवार चित्ताकुला ग्रामपंचायतीन दिलो तुर्त मासळ विकूक जागो, तरी काही जणांनी पाळला नियम. अखेर मूळ पदार. कारवार तालुक्याच्या चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीच्या मासळे मार्केटात कोरोना संक्रमणाच्या महामारी लागून गेले थोड्या दिवसापासून सामाजिक अंतर पाळूक शक्य जावन मासळे मार्केट बंद दवरिले. पण मच्छीमारी लोक मासळी विकून म्हूण चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या व्याप्तीत जळीमुळी मेळत थंय बाजारात मासळी विकूक बसू लागले. गडार पेडा कडेन, महामायर रस्त्यार, शिवाजी चौक, कोणाल्या दुकाना मुखार अशी व्यापार करून आपले उदरनिर्वाह करू लागले. हे लोक गरीब असून दिसाक हाण कमवून खावचे म्हूण पंचायतीचे सगळे अधिकारी गप रावले. पण बऱ्याच दुकानदारान आपापल्या दुकाना मुखार बसता म्हूण घाण उडयतात म्हूण पंचायतीत तक्रार करतलेत. ग्रामपंचायत अध्यक्ष, सदस्य, पीडीओ, शानभोग हेमी चर्च करून आयच्यान चित्ताकुला पोलीस स्टेशना मुखारलो देवबाग लिंक रस्तो तुर्त मासळी विकूक दिवचो म्हूण निवडलो. आणि तसे मासळी व्यापाऱ्याक सांगले. या रस्त्यार पोलीस स्टेशना कडेन ओल्ड स्टेट बँक ऑफ इंडिया कडेन बॅरिकेड घातले आणि त्या बाजून हायवे रस्त्याच्यान जैन पुरुष देवळा कडेन वयच्या रस्त्यार बॅरिकेड घालून बॅरिकेडा भितर मासळी विकूक अनुमती दिली. पण आज परिस्थिती वेगळी झाली. काही लोक याच लिंक रस्त्यार बॅरिकेडा भायर हायवे बाजून मासळी विकूंक बसले. जास्त गिरायक या बॅरिकेडाच्या त्रासान भायल भार त्या जाग्यार बशिल्ल्या मासळी विक्रेत्याकडच्यान मासळी घेवन वयताले. हे पळोवन बॅरिकेडा भितर बशिल्ले मासळी विक्रेते खूब बेजार जाले. तेन्ना ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, पीडीओ हेमी स्थळाक भेट दिवन परीक्षण केले. तर बरेच जाण प्लॅस्टीक पोती घेवन जळीमुळी उडयत नजरे पडले. हेमी सगळ्याक समजून सांगले, आयच्यान प्लॅस्टीक पोती वापरची ना म्हूण अशी ताकीद दिली. जर कोणी हेच पुढे प्लॅस्टीक पोती वापरले तर तेमकां दंड घालतले अशें ग्रामपंचायत पीडीओन सांगले. ज्या कोणाक मासळी घेवची आसा तेमी स्वता घरा कडच्यान कपड्याची पिशवी हेच पुढे घेवन येवचे आणि हेच पुढे मासळी विक्रेते कितें करतात ते पळोवचे पडले. माझं सगळं काय म्हणजे मला किती आता ती उठून घेऊन गेली साफ करतो. तुम्ही मग त्यांच्या पहिले तुमचं सांगा, तुम्ही पहिले तुमचं पहिले आम्ही दोन तुम्ही अशाच करता. तुम्ही बऱ्याच सांगल्यावर बी तुमचं बसल्यावर प्रॉब्लेम कितको बरं आसा. काल सकाळी किती ॲक्सिडेंट जाले. मागीर हेणी हाण पंचायतींतल्यान हाण हायवेर बसयन घेवन लोकांक जीव घेयल म्हणटले. आम्ही कितले मोठे हांव सांगचे आम्ही काल दीस बरे डिसायड करून लास्ट हो स्पॉट केलो. त्या बाजारात असल्याने ते लोकल प्रॉब्लेम, मार्केटात गेला लोकल खर्ची. आता आमचे बरे करून काल दीस बरे कशें तरी डिसायड करून बॅरिकेड बी भायलो. आता तुमकां सकाळी बरे करून सांगले सांगलं नंतर तुम्ही ऐकूच आहे पड्या सर. आमकां दोग जाणां पळयना तेमी आनी दोग जाण बसले. आमी सांगून गेल्ले आमी कशें करचे. तुमी मात कॉपरेट करा गे. गांव आमगेला तूं गांव सगळ्यान न्ही एक थोडे दिवस ते कोरोनासाठी सगळे जाणांना साथ दिल्या बेगीन मोकळी जाता. तुम्ही अशें करते राहिला वाडते वयता. तुमचा त्रास मागीर अगे वयली मास्क नाका बरोबर घाला. आता नाक भायर ओपन दवर नाकात. नाक आनी तोंड मेन. हां अशें करून स्प्रेड जाता. तुमकां कितें दिसता काय नाही दिसता थंय. एक थोडे दिवस तुम्ही जर सांबाळले न्ही कांयच ना ते. वेदर सांगले वेदर सांगून गेले थिंग भितर जागो आसा लास्ट एंड जागाच नाही. हा जागा दिता ना ना हा जागा दिता येऊ कित्याक खबर आसा. सगळ्या समान एक समान हिंगा लोकांक गाडी हिंगा गाडी पार्किंग करच्या दवरला जागो. गाडी पार्किंग बरं जात ಹೆಂಗೆ ಆರಾಮಾಗೋದಿಲ್ಲ ಈಗ. ಹಾಯ್ ಮೇಲೆ ಗಾಡಿ ಹೊಡೆದ್ರೆ ಏನು ಮಾಡ್ತೀರಿ बरोबर हवेचे फास्ट येतात गाडी सांगूच आहे ना. तसे कन अनेक तुमचा तसे कन गाडी एक 4 जण मेलना भय दिसता. थंय बी भय दिसता. ನಮ್ಗೆ ಇಲ್ಲೇ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿದೆವು ನಾವು ಅದೇ ತರ ಬಂದ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಗಾಡಿ ಗಿಡಿ ಹೊಡ ಬಂದು ಅಲ್ಲಿ ಗಾಡಿ ಇಡ್ತಾರೆ ಮೀನ್ ತಗೊಳ್ತಾರೆ ಹೋಗ್ತಾರೆ. ನೀವು ಗಾಡಿ ಅವ್ರಿಗೆ ಬಿಟ್ಕೊಂಡು ಕೊಡ್ಬೇಡ್ರಿ. ಯಾಕೆ ಗಾಡಿ ಮೇಲೆ ನಿಂತ್ಕೊಂಡೆ ಗಾಡಿ त्यातल्यान बसल्या त्या दुकान वाल्याला प्रॉब्लेम. सगळ्या लोकांना मार्केट किती जाता गजगज जाता. ಈಗ ಅವರು ಅಲ್ಲ ಕೂತ್ರೆ ನಿಮ್ಮ ಮೇಲೆ ಆಬ್ಜೆಕ್ಷನ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ನಮ್ಗೆ ನೀವು ಬೇಕು.
ಅವರು ಬೇಕು ಆಗ ನಿಮ್ಗೆ ಸರಿ ಮಾಡ್ಕೊಡ್ತೀವಿ. ಕುತ್ಕೊಂಡ್ರೆ ಎಲ್ಲಿ ಹೊಟ್ಟೆ ಪಕ್ಕಿಟ್ಟು ನೀರು ಬಿಸಾಕ್ತಾರ ಅದೆಲ್ಲ ಕಾಫಿ ಮಾತೆ ಕುಡೇನು ವಚನ ಈಗ ನಿಮ್ಮದು ಹೊಟ್ಟೆ ಪಾಡ ಆಗ್ಬೇಕಲ್ಲ ಕೈಯಲ್ಲಿ ಕೂರಿಸಿದ್ವಿ ನಿಮ್ಗೆ. ಹಾಂ प्लास्टिक तरबडी नाळेಯಿಂದ हां प्लास्टिक ಅಂದ್ರೆ ಫೈನ್ ಆಗ್ತದೆ. हडले हरकत ना पण तुम्ही प्लास्टिक उडे नका प्लास्टिक नाव त्यांना मिस्टेक ನಾಳೆಯಿಂದ ಮತ್ತೆ ಕೂರಬೇಕು ಗಲೀಜು ಮಾಡಿ ಇಟ್ಕೊಳ್ಬೇಕು. जंपारची सर टायमिंग 2 पर्यंत असं प्लास्टिक फाटी उडे नसणार का त्या खाली झालं म्हणून येताना अश्विनी काही बसला ना ना आम्ही एक डस्टबिन देऊ नाही त्याच घ्यायचं सांगता का आता आराम तक बसू दिला नाही का त्याच घेऊचे पंचायत व्यक्ती खही तुम्ही बसलं तरी त्याच घेऊ का आता आराम झाला ना. आणि याच्या फाल्याच्या सगळं प्लास्टिक आणणार का आता प्लास्टिक उडयतले वयतले ते आमचे किती लोक घेणं होत ना गडर घेणं होतं कित्याक सांगता थिंगे हायवेचेर पुऱ्या प्लास्टिक उडयन दवरला कितले बरे पण सांगल्यार बी पडना की काय पण केला आपल्याला भर तशी आपल्याला हे ड्युटी सांभाळून जाय दोन पुढे नाही उडून गेला फाल्या सगळी जाणां पब्लिकाक एक आमी कळटले की पब्लिक आसा न्ही सगळ्या पब्लिकाक एक रिक्वेस्ट करता येता ना तुमचे बॅग घेवन येयात कित्याक काय म्हणल्यार तेमकां पाप प्लास्टीक बॅग ना जाल्यार तेमकां धंदो जायना आनीक प्लास्टीक यूज करून दिल्यार तेमी मिसयूज करता खंय उडे वयतात तशें करून पब्लिका कडेन एक म्हागेल्या मना पासून एक रिक्वेस्ट की आपापल्याल बॅग घेवन नुस्त्या मार्केटान नुस्तें खरेदी करून येवचें. कदाचित या देवबाग रस्त्यावर सुद्धा ग्रामपंचायत मार्फत सांगील ऐकतात काय ना ते पुढे कळटले. कदाचित ग्रामपंचायतचे नियम पाळणे जाल्यार ग्रामपंचायत मासळी विक्रेत्याबद्दल थंय मासळी विकू दिवचे काय ना असे कितें निर्णय घेऊ शकतात. तस जाल्यार मात्र मासळी विक्रेत्याल्या पोटार संकट येऊ शकता. म्हण शक्यतो मासळी विक्रेत्यान काळजी घेवची आणि सगळ्याक सोंपेपणान फिरू मेळचे अशी सार्वजनिकाली म्हणणी आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमी हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.